मुंगेली जिला के लोरमी क्षेत्र म खुड़िया बांध जाए के मुख्य मार्ग म पहाड़ी ऊपर बसे हे माता कल्याणी के मंदिर, जेला कारी डोगरी मंदिर के नाम ले घलो जाने जाथे। पहाड़ी के नीचे म सिद्ध बाबा अउ बजरंग बली के दर्शन करे ला मिलथे अउ पहाड़ी के ऊपर म करीब 250 सीढ़ी चढ़ के माता कल्याणी के दर्शन करे ला मिलथे। अइसे कहे जाथे कि पांडव मन घलो अपन बनवास के समय इहां गुजारे रहिस हे। यहाँ आए रहिन हे पांचों पांडव द्रौपदी और कुंती के साथ। तो यहाँ पे पड़ाव, दूसरा पड़ाव या पहला पड़ाव यहीं पे उनका स्थान रहिन हे। यहाँ पे लगिस के अर्जुन मन ला प्यास लगिस, पांचों भाई मन ला, तो यहाँ पे मारे गइस बाण, तो यहाँ से पानी उत्पन्न हो गया, ऐसे बताथे कथा में। और भीमसेन ह अपन पैर से लगा के, मतलब, पत्थर ल हटा रहिस हे, जेन आज भी चिन्हा हवय, ओखर पैर के चिन्हा हे पहाड़ म, तेन अभी भी दिखत हे। अउ अइसन हे, मतलब, एक कथा म एला बताए जाथे पुराना सियान मन ह। जितना मन्नत रहिथे, वो सब पूरा करथे सिद्ध बाबा जी ह। हर कोई के पूरा काम करने के बाद जो बाल बच्चा नहीं होय, अगर सिद्ध बाबा के शरण में आथे, ओकर सब चीज हो जाथे। अगर किसी जानवर गंवाए हे, सिद्ध बाबा के नाम से नारियल, फल, गांजा अर्पण करे के बाद वो ह अपने आप जानवर चले जाथे, मिल जाथे। अच्छा बताओ, आज नवरात्रि के नवमी है, तो एकर बारे में कुछ विशेष बताओ कि मंदिर में का का करे गिस? मंदिर में पूजा अर्चना करिस हे मातेश्वरी नव दुर्गा के, नौ रूपनी धारणी के, जैसे वैष्णव माता है, उनके अनुसार से पूजा अर्चना करे जाथे। उसी प्रकार से नौ कन्या के पूजा अर्चना करे जाथे।